तो का हाल बा भाई लोग, उम्मीद करता नहीं कि सब कोई अच्छा होई और हमेशा अच्छा रहे के चाहिए। तो भाई लोग आज बहुत ज़्यादा ठंडा पड़ता, एक के चलते मर्दे शाम के वीडियो ना बने पैनी है, अभी बनाओ तनी वीडियो। तो भाई लोग आज के वीडियो में शुरू से अंत तक ले बन रही लोगन, काहे कि आज के वीडियो नू मर्द बहुत ज़्यादा गणफार होके वाला बा। कैसे थंबनेल देख के तो तहनी के था चल गल होई कि हम कामना के पेले वाला बानी, यानी कि कामना के रोस्ट करे वाला बानी, कामना के दौरा दौरा के पेले वाला बनते। कैमरा मैन अरे बिना कोनो लड़ा सुन के ना, अरे स्टार्ट कर आज के पेला पेली। अरे तारा बहन के बुर में दौरा दौरा के पेलो, अरे तारा के सरवा कैसे टाइम दी। ऐसे में तो देखे नहीं कि मर्दे चाहो पियत रहेला तब वीडियो बना के डाल देवेला हो, तब भौजी तारा के टाइम ही कैसे दी। मर्दे कसम से कहतनी अगर का कहीं अरे कैमरा मैंने सरवा के एगो अगला गाना लगा दे। अरे काथी कल सर तनी खाली फेर से कहब। अरे कैमरा मैन अरे सरवा का तनी एगो पछिला गाना लगेबे, कथी कहलक ह? अरे ये भाई लोग, अरे ये सार के देखो तार लोग, इस सार कामना एंगल से बदमाश लागत तारन, कह तारन कि बदमाश हई प्यार ना जतावे आवेला। तो ये तार बहिन चोदो, अरे तू कामना एंगल से बदमाश लोग तार हो, कामना एंगल से तार बहिन चोदो। कि बाटे हीरो निहन लुक आ बड़ घर के बड़ा, तो ये तार बहिन चोदो। अरे का अगर बढ़िया कपड़ा पहन ली कोनो आदमी तो बड़ घर के लौकी, तबे तो प्यार कर सकतारू चाहे ना कर सकतारू। तो तार बहिन चोदो हमनी गरीब घर के बानी सन। हम तो कहता नहीं कैमरा मैन भौजी के घींच के ले आ इतना पेलल जाई, इतना पेलल जाई कि पूरा एगो क्रिकेट के टीम बना दे इनकर बहिन चोदो के। तो ये तार बहिन चोदो, अरे ऐसा लड़की बे नोट के बगैर कैसे फंसी हो ना। तार बहिन चोदो साफ साफ बताओ कि तू बे नोट के चाहे बे पैसा के चक्कर में तू कैसे फंस सकता रू। तार बहिन चोदो कसम से कहता नहीं अगर बागड़ो आदमी बानू चाहे आन्हरो आदमी बा तो एक बहिन चोदो कारा अगर कहीं पैसा हो जाए नू तो मर्दे बढ़िया बढ़िया माल पेले लगी हो। कि रंगदार हई थार के एजेंसी बा। अरे कैमरा में अरे गाना तोरा कहाँ से मिल गल है यार, कसम से कहता नहीं यार एक थार के एजेंसी बा यार, एक के यार रोस्ट करता नहीं सन यार। तनी एक आगे वाला गाना लगा दे। अरे भाई लोग हम तो डरा गई है कि सरवा जैसे गावता कि थार के एजेंसी बाटे। तो भाई लोग ऐसा बात नहीं है, खाली ये गाना के लगे के जो जे रलक हटे थी ओकरा के घींचल बा कि थार के एजेंसी बा आ हाथवा में हथियार लाइसेंसी बा। तो भाई लोग ये गाना के जोड़े खातिर खाली इतना लेवल गईल बा कि हमरा थार के एजेंसी बाटे तो लाड़ के एजेंसी बा। तो ये सर तारा थार के एजेंसी बाटे नू तो हमरो एगो लाड़ा के एजेंसी बा। अगर तहारा चाही करिया करिया लाड़ा तो एक बार हमरा ठाई मैसेज कर दिया चाहे फोन कर दिया, तहारा ला कसम से कहता नहीं फ्री में जरूर एगो ना दूगो करिया लाड़ा हम भेज देम तो भेज देम। मिले खाती कहिले तो कह देलू माना, कहेलू के पीछे पड़ल बा जमाना। तो भाई लोग बाकी ये रहलक हटे कि जमाना ये दू जना के प्यार के पीछे पड़ल बा आ बाकी लोग मुठ मारता। एकरा मतलब बाकी लोग मुठ मारता कि ये सार सारिन के पीछे जमाना पीछे पड़ल बटे। तो ये सर तहारा प्यार मोहब्बत के पीछे जमाना से का मतलब बा? बस लड़की के घर वाला के मतलब होई या तहारा घर वाला के मतलब होई? तहारा जमाना तहारा पीछे नहीं के भागा सर, तू जमाना के पीछे भाग सकता रह। ऐसा हो सकता टे तो सुन लो लोग भाई लोग इस सार का कहतारन कि जब मिलला से जान हो जाई जतन। तो सार अगर जे घोपा घोपी करे में पकड़ल तो कसम से कहता नहीं इतना पेली लोग दौड़ा दौड़ा इतना पेली लोग कि कौनो कीता ही नहीं कि कितना पेली लोग। लेकिन सार पूरा मुंह के नक्शा उक्सा तो जरूर बिगाड़ दी लोग। अगर उनमें कोनो होशियार आदमी रही तो सबसे पहले तो सार हथियार काट दी। अरे कैमरा में अरे यार कुछ सुनने का चाहता रहा यार, अब ये गाना यार आगे वाला लगाओ। घर से टांग ले हब जान होई जिला के दबंग। सुन लो लोग भाई लोग सार के कहे के का मतलब बा कि घर से टांग ले हम जान आ हई जिला के दबंग। तो सार तू अपना जिला के दबंग हवा। कि कके एडिटिंग आ नाम चमकैले आ सरवन के गाड़ में चाहे सरवा के गाड़ में जलन होता चाहे कुछो होता। तो ये सार अगर कोई भी आदमी अगर आगे बढ़ेला नू
तो एगो दूगो सरवा सन के चाहे कितनो सरवा सन के जलन होकेला। तहारी बात कहल सही बाटे। बस इतने कहेम कि ये सर तू ओकरा गाड़ के बवासीर मत बना चाहे हमरा गाड़ के बवासीर मत बना, इतने तकले रहे द। एकरा आगे एक शब्द मत बोला ना तो कसम से कहतानी आज माथा पागल बा छौकियों के पेले। कि यदि तू पड़ जइबे RDX के पाला आ तोर बदनाम करल छूट जाई रे, तो कसम से कहतानी भाई लोग कि वो ओकरा गाड़ के बवासीर बन गईल बा। कसम से कहतानी भाई लोग ये सार के इतना पेलेम कि पेलते पेलते मरहूँ हो जाम। देखी तो दीवाना भई दिल छोटे छोटे कपड़ा पहनता रोज। अरे सार ओकर रील देखो चाहे ओकर बिल देखो। अरे बिल काहे देखबो हो, अरे कुछो देखो। कसम से कहतानी वो भौजी के ताहर ना बतावल जरूरी बा ना सर, तोहर भौजी के बतावल जरूरी बा चाहे पटका चोरी भौजी के बतावल जरूरी बा तो कह सर। अरे ये कैमरा में अरे पेल के यार एक आगे वाले एगो गाना लगाव यार। मैं जान कुछ बोला कीजिए कि इसी में जान कुछ बोल दीजिए। अरे ये तहार बहिन चोदो कसम से कहतानी कुछो ना बोलल जाई, बस इतने बोलल जाई भाग तोर कि इंस्टाग्राम पर आप फॉलो कीजिए आ नरम नरम ढोड़ी चाहे गोल गोल ढोड़ी को आप फॉलो कीजिए। तो ये तहार बहिन चोदो। अरे अगर ढोड़ी पर तू गाना गा देलू तो जाके एगो और गाना गा दो कि इंस्टाग्राम पर फॉलो कीजिए आ करिया करिया गाड़ के चाहे उजर उजर गाड़ के फॉलो कीजिए। तहार बहिन चोदो अगर तू ना गईबू न तो कुछ दिन के बाद हम तो जरूर जाके गा देम कि करिया करिया लड़ा के फॉलो कीजिए आ इनका गाँव में छौक के पेलिए। तो भाई लोग ये वीडियो हमनी के बनावे के एक ही मकसद रहेला कि आप सबके हौसला हंसावल, आप सबके इंटरटेनमेंट कइल, ई ना कि किसी के दिल के ठेस पहुँचाल। तो भाई लोग ये वीडियो हमनी के आज के समाप्त करतनी सन। अगर वीडियो जरा सा भी अच्छा लगल हो तो मर्द वीडियो के लाइक करके और चैनल के सब्सक्राइब कर दिए। लगन मिलल जाए नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।